गज़ा ते इसराइल जी वहशियाणी बमबारी जारी। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान इसराइल जी जारियत सबबि 252 फ़लस्तीनी शहीद। 31 ॾींहनि दौरान इसराइल जी बमबारी सबबि शहीद थियल फ़लस्तीनियुनि जो अंग 10,022 थी वियो। शहीद थियलनि में 4,104 ॿारड़ा ऐं 2,641 औरतूं शामिल। अगूणे सदर आसिफ अली ज़रदारी और अगूणे वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़ विच में फ़ोन ते राब्तो। ज़रियनि मूजिब आसिफ अली ज़रदारी नवाज़ शरीफ़ के ॾह वापसी ते वाधायूं ॾिनियूं। ॿिन्ही अॻवाणनि जे हिक ॿिए खे मुलाक़ात जी दावत। मुलाक़ात जल्दी थींदी। रियासत बचाइण लाइ सभु गॾिजी पंहिंजो किरदारु अदा कंदासीं। ॿिन्ही अॻवाणनि ते इतफ़ाक़। अगूणो सदर आसिफ अली ज़रदारी 2 ॾींहनि खां नवंदेरो हाउस पहुतल। पार्टी जे मुख़्तलिफ़ अॻवाणनि पारां अगूणे सदर आसिफ अली ज़रदारी सां मुलाक़ातूं। ज़ुल्फ़कार अली कमारियो, इम्तियाज़ अहमद शेख, आगा लाल बख्श पठान ऐं ॿियनि जी आसिफ अली ज़रदारी सां मुलाक़ात में अगूणे सदर इलेक्शन तैयारियुनि बाबति ॼाण वरिती। मुख़्तलिफ़ मामलनि ते ख़यालनि जी ॾे वठि। आसिफ अली ज़रदारी सरदार अली गौहरमार जी दावत ते नवंदेरो खां खानगढ़ रवानो थींदो। अमरीकी सदर जो बाइडन जो इसराइल के वज़ीर आज़म नेतन्याहू सां फ़ोन ते राब्तो। ॿिन्ही अॻवाणनि विच में ग़ज़ा में हमलनि ते वक़फ़े जे इम्कान ते ॻाल्हियूं। गज़ा जी सूरतयाल ते OIC जो हंगामी इजलास 12 नवंबर ते थींदो। निगरान वज़ीर आज़म अनवारुल हक काकड़ इजलास में पाकिस्तान जी नुमाइंदगी कंदो। OIC जे सरबराही इजलास में गज़ा ते इसराइली जारियत ऐं इमदाद जी फ़राहमी ते वीचारियो वेंदो। गॾियल क़ौमुनि जो सेक्रेटरी जनरल एंटोनियो गुतरेस चवे थो गज़ा ॿारनि जो क़ब्रिस्तान बणिजी रहियो आहे। रोज़ानो समय ॿारड़ा शहीद ऐं ज़ख़्मी थी रहिया आहिनि। रुगो राफ़े खां गज़ा में इमदाद पहुचणु काफ़ी नाहे। खैबर जे इलाइक़े ते ईरानी सिक्योरिटी फोर्सिस जो ऑपरेशन। 3 दहशतगर्द मारिजी विया, 3 ज़ख़्मी। दहशतगर्दनि सां फायरिंग जी ॾे वठि दौरान लेफ्टिनेंट कर्नल समेत 4 जवान शहीद थी विया। ISPR मूजिब शहादत जो जाम पीअंदड़नि लेफ्टिनेंट कर्नल मोहम्मद हसन हैदर, नाइक खुशदिल खान, नाइक रफ़ीक खान, लांस नाइक अब्दुल कादिर शामिल। शहीद जवाननि जी पेशावर गैरिज़न में जनाज़े निमाज़ अदा कई वई। शहीदनि खे अबाणनि इलाइक़नि में फ़ौजी एज़ाज़ सां मिटी मां हवाले कयो वेंदो। मकानी चूंड में कामयाबी मां साबित थी वियो त अवाम पीपल्स पार्टी सां गॾु आहे। मुख़ालिफ़ गॾिजी बि पीपल्स पार्टी खे हाराए नथा सघनि। सिंध में मकानी इदारनि जी चूंड हिकु ट्रेलर हो। 8 फ़रवरी पार्टी जी फतह जो ॾींहुं हूंदो। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जी कराची में मीडिया सां ॻाल्हि ॿोल। संदसि चवणु आहे त आसिफ अली ज़रदारी ऐं नवाज़ शरीफ़ विच में राब्तो अॼु न पर पहिरीं थियो हो। ख़बर अॼु ज़रूरु आई आहे। अगूणे सदर आसिफ अली ज़रदारी जी PP कारकुननि खे चूंड मुहिम शुरू करण जी हिदायत। आसिफ अली ज़रदारीअ ज़मनी मकानी चूंडनि में कामयाबी ते अवाम जो थोरो मञींदे चयो आहे त सिंध जी दिलि कराची बि जीए भुट्टो जो नारो लॻाए छॾियो। मुर्तज़ा वहाब ऐं सलमान अब्दुल्ला बुरा जी कामयाबी कराची वासियुनि जो मुखालफ़नि लाइ ख़ासि पैगाम आहे। PP जो हर कारकुन शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जो सफ़ीर बणिजी चूंड मुहिम शुरू करे 8 फ़रवरी ते सिज बिलावल भुट्टो ज़रदारी जी सोभ जो पैगाम खणी उभिरंदो। अगूणे सदर जी गड़ी खुदा बख्श भुट्टो में शहीदनि जी मज़ारुनि ते हाज़िरी। पीपल्स पार्टी ज़िमनी मकानी चूंडनि में कयल क्लीन स्वाइप कयो आहे। पीपल्स पार्टी हमेशह आवाम जी ख़िदमत कई आहे। हिकु साहिब रोज़ानो प्रेस कॉन्फ्रेंस करे धांधली जा इल्ज़ाम लॻाईंदो हो। अॼु उहो बि धांधली जो इल्ज़ाम न लॻाए सघियो। हिकु जमायत चूंडूं वेहण खां घबराई रही आहे। इलेक्शन में देर चाहे थी। PP अॻवान शर्जील इनाम मेमन जी सईद गनी सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस। संदसि चवणु आहे त मियांवाली एयरबेस ते हमलो बुज़दिलाणी कार्रवाई हुई। सोशल मीडिया ते ज़हरीली प्रोपेगेंडा कई वई। आसिफ अली ज़रदारी ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी बुज़दिलाणी कार्रवाइनि जी मज़म्मत कई। समूरियुनि फोर्सिस जे जवाननि खे सलाम पेश कयूं था। PP कॾहिं बि इदारनि ते हमलो नाहे कयो। असांजो दुनिया खां मुतालबो आहे त इसराइल जे फ़लस्तीनियुनि ते ज़ुल्मनि खे बंदि करायो वञे।
पिंगरियो वेझो रिक्शा कल्टी थियण सबबि हिकु शख़्स फौत। सबन सरकार जे मेले तां वापसी दौरान रिक्शा तेज़ रफ़्तारी सबबि कल्टी। हादसे में ॻोठ अली नवाज़ खोसो जो रवासी 40 वरनि जो गुलज़ार खोसो फौत थी वियो। ICC वर्ल्ड कप 2023 ऑस्ट्रेलिया ऐं अफगानिस्तान जी टीमुनि विच में मुक़ाबिलो अॼु थींदो। ऑस्ट्रेलिया ऐं अफगानिस्तान जूं टीमूं पाकिस्तानी वक़्तु मूजिबि 1:30 वॻे मुंबई में मुहाॾो अटकाईंदियूं।